जांजगीर चांपा जिला के अकलतरा जैन मंदिर म कीमती धातु के मूर्ति अउ लाखों रुपया के चोरी होए के बाद भी आरोपी ल पकड़े म अभी तक कोनो सुराग नइ मिले हे, जेखर वजह ले आक्रोशित जैन समाज के लोगन मन सैकड़ों के संख्या म कलेक्टर कार्यालय पहुंच के कलेक्ट्रेट के घेराव करिस अउ त अउ पुलिस प्रशासन के खिलाफ जम के नाराबाजी करिस। घेराव म भारी संख्या म बलौदा, अकलतरा, नैला के महिला, बुजुर्ग अउ युवा मन शामिल होइस। समाज के लोगन मन मांग करिस के जल्द चोरी के आरोपी के गिरफ्तारी होवय। जैन समाज के लोगन मन कलेक्टर ल ज्ञापन सौंप के जल्द से जल्द कार्यवाही के बात कहिस। दिन दहाड़े चेन स्नैचिंग का कोई चोर नहीं पकड़ा गया अभी तक। हम बहुत आक्रोशित हैं और हमारे आराध्य, हम शासन से निवेदन करने आए हैं, हम शांतिपूर्ण आंदोलन कर रहे हैं, किंतु हमें लगता है कि शासन हमारी बात को सुन नहीं रहा है। हम आक्रोशित हैं। हम शासन से निवेदन करें कि सिर्फ हमें भगवान चाहिए, हमें किसी प्रकार नहीं चाहिए। और हम जितनी भी राशि हम खर्चा करने तैयार हैं। हमने 51,000 रुपये की राशि घोषित की है कि जो भी चोर का क्लू देगा, हम उसे 51,000 रुपये देंगे। और सिर्फ पुनः हम शासन निवेदन कि हम शांतिपूर्ण जैन समाज है, किसी प्रकार की अप्रिय घटना ना हो, तो हमारी भावनाओं को समझें और हमारे श्री जी को हमें प्राप्त हो, यही हम निवेदन कर रहे हैं। थर्सडे की रात को जो अकलतरा में जैन मंदिर में चोरी हुई थी, जिसमें इनकी अष्टधातु की मूर्तियां और चांदी के छत्र और दान पेटी से पैसे गए थे, उसी के संबंध में समाज में काफ़ी आक्रोश है, जिसकी वजह से वो अपना ज्ञापन सौंपने कलेक्ट्रेट आए थे और कलेक्टर साहब से भी उनकी मुलाकात हुई है और हमने भी डिटेल चर्चा करी है। और जितने भी संभव प्रयास हैं, वो पुलिस के द्वारा लगातार किए जा रहे हैं। इसमें सभी विशिष्ट टीमें बना के भी हम लोगों ने कई लोगों को उठाया भी है पूछताछ के लिए कि जहाँ से भी क्लूज़ मिल सकें, उसके हम प्रयास कर रहे हैं। सीसीटीवी कैमराज़ को उसी दिन से खंगाल रहे हैं। इसके अलावा डॉग स्क्वाड, फिंगरप्रिंट, जितने भी संभव तरीके हैं पुलिस के पास, सभी से लगातार प्रयास जारी है। और मैं बस यही बोल सकती हूँ कि इसमें हमारा प्रयास लगातार चलता रहेगा और उसके बाद जो भी डेवलपमेंट्स होंगे, पुलिस पूरा प्रयास करती है। अब बेरा हे छोटकन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।